मत जरावा। अच्छा भाई जवन बिगड़ल मशीन लियावले हवा ना, हमके सवेरे से हैरान कइले बा। अरे तो के बिगड़ल मशीन लौकत है? सुनो, सुनाओ। साल भर चलल नाही बनता परेशान। सुनत हवा? साल भर के चलल नाही बनता परेसर, जाम हो गइल थ्रेसर, जाम हो गइल थ्रेसर। अरे टाटा का थ्रेसर साल भर में जाम होगा। टाटा के मांगौले है ई गोरी हवा डाबा। टाटा के मांगौले है ई गोरी हवा डाबा। हुए थ्रेसर कई दादा, हुए थ्रेसर कई दादा। सुना, हाँ बोला। तोहार जौन थ्रेसर लेके आयल रहला ना, हाँ ओकरे खातिर कुल उपाय कई कई हम थक गल बानी। अच्छा सुना, बताओ तनी। सुनाओ सुनाओ। पुरजे पुरजे खोल हम तेल डलवावली। अरे बाप रे बाप, बड़ा मेहनत का काम कर देली। सुना तारा, हाँ हाँ सुनत। जाम रहल वायरिंग त गिरीस भरवावली। करे मंगला विश्वकर्मा कन का लेली का गिरीश भरवावे। पुरजे पुरजे खोल के हम तेल डलवावली। अच्छा। जाम रहल वायरिंग त गिरीस भरवावली। ओ हो। लागत बाली आवे होई सैया की दूसर। सुनत हवा? लागत बाली आवे होई सैया की दूसर, जाम हो गइल थ्रेसर, जाम हो गइल थ्रेसर। अरे हमके पहले से डाउट रहल का? इस थ्रेसर ये साल जरूर धोखा दे। तो डाउट रहल है तो का जरूरत रहल ये लियाव लेका? दीपक आवारा, आनंद यादव, संतोष पांडे, जगदम्बा और टुन्नू पांडे के लेके हम टाटा एजेंसी से आवत है। ठीक बा, सुना, सुनावा। टाटा बाबा